असल में इहा शादी ज़बरदस्ती सां थी, ख़ासि करे कारे इल्म जी वजह सां थी। ॿियो ख़बर अथव इहे हलाईंदा ई तावीज़ वग़ैरह आहिनि, तावीज़नि जो ई कमु कंदा आहिनि। जी नाज़रीन, हिन वक़्तु आउं रोहड़ी जे कोट याकूब अली शाह वारे इलाइक़े में मौजूदु आहियां, जिते कोट याकूब अली शाह जे रवासण नौजवान नारी ख़ुशी शेख गुज़िरियल ॾींहुं पंहिंजे मुड़ुसु दिलशाद शाह मथां जेको आहे संगीन क़िस्म जा इल्ज़ाम लॻाया, जंहिंखां पोइ न्याणी सखर पुलिस वटि पहुती। सखर पुलिस न्याणीअ खे सखर जी कोर्ट में पेश कयो। अॼु कोर्ट न्याणीअ खे जेको आहे पंहिंजे वालिदेन हवाले कयो आहे। हिन वक़्तु असां सां मौजूदु आहे ख़ुशी शेख, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त आख़िर हीउ छा वाक़ियो पेश आयो आहे ऐं कीअं थियो आहे। असल में मतलब पहिरियां इहो छा थियो त हुन मुंहिंजे मथां इल्म ई कयो, ठीकु आहे। ॿियो त जी ज़बरदस्ती कयो, सभिनीनि खे धमकाए पियो, अगरि न ॾींदव त मां हीअं कंदमि हूअं कंदमि, मूं वटि पावर आहे, मूं वटि वॾी ताक़त आहे। ऐं हुन खां बावजूदि मतिलबु चई मां इहो फ़ैसिलो कयो, ओॾां निकिरी आयमि, पुलिस ॾे वियमि। जी उन खां अलावा जेको आहे सो मतिलबु मुंहिंजे घर ॾे, मतिलबु अम्मी जे घर ॾे अचे पियो, सभिनीनि खे धमकाए पियो, हथियार ॾेखारे पियो, मां हीअं कंदमि हूअं कंदमि। 2 दफ़ा पुलिस बि वठी आयो वियो। ऐं उन खां अलावा फातिमा बुर्रो जंहिंसां हिननि ज़्यादती कई हुई, उहे ई सैद आहिनि, जी राणीपुर वारा गादी नशीन, उहे ई पीर आहिनि। हिननि मतिलबु मूंसां ॾाढो ज़ुल्म कयो, ॾाढी ज़्यादती कई। ऐं हुन खां अलावा पाण बि ज़्यादती कंदा हुया, ऐं पंहिंजा जेका भाइरत आहिनि, रिश्तेदार, उन्हनि सां बि ज़्यादती कराईंदा हुया। ॾाढो मतिलबु मूंसां ॾाढो ज़ुल्म कयो, मतिलबु जेतिरो मां बयानु कयां ओतिरो घटि आहे। मतिलबु मां छा क्लियर करे तव्हांखे ॿुधायां वधीक। अच्छा ख़ुशी, इहो ॿुधाइजो असांखे, तव्हांजी शादी खे घणो अरसो थियो ऐं इहा जेका तव्हांजी शादी आहे, इहा शादी कीअं थी? असल में इहा शादी ज़बरदस्ती सां थी, ख़ासि करे कारे इल्म जी वजह सां थी। ॿियो ख़बर अथव इहे हलाईंदा ई तावीज़ वग़ैरह आहिनि, तावीज़नि जो ई कमु कंदा आहिनि। ऐं हिननि मूंखे मतिलबु पंहिंजे हथनि सां फसायो, कुझु बि कयसि, ऐं ख़ासि करे घणो कारो इल्म ई कयसि। ऐं धमकाए बि सही पियो, ज़बरदस्ती शादी कयसि। उन खां बावजूदि मतिलबु मुंहिंजे मथां होॾे पाण बि ज़्यादती कंदो, पंहिंजनि खां बि कराईंदो। ऐं जेको आहे सो इन्हनि जे मथां पहिरियां जा बि केस आहिनि। ऐं मां चवां थी मुंहिंजो केस बि हिननि जे मथां इलाही वॾो थी करे लॻे, छो जो करे हिननि हिकिड़े फातिमा बुर्रो सां बि ज़्यादती कई हुई, ऐं हिननि मूंसां बि ज़्यादती कई हुई। बसि मां बि चवां थी मूंखे इंसाफ़ मिले। तव्हांजे हस्बैंड जो नालो छा आहे, या उन सां गॾु ॿिया जेके तव्हां सां ज़्यादती कंदा उन्हनि जा नाला छा आहिनि, या उहे केरु केरु हुया? असल में मुंहिंजे हस्बैंड जो नालो दिलशाद शाह हुयो, ऐं जेका ॿिया हुया उन्हनि जा नाला मूंखे ख़बर न आहे। मतिलबु मूंखे एतिरी बि इजाज़त न हूंदी आहे ॿाहिरि निकिरण जी, हिकिड़े कमरे में मां क़ैद हूंदी हुअमि। तव्हां उतां कीअं निकिरी आहियो? बसि मौक़ो मिलियो, अलाह सां ई महिरबानी। कहिड़े बि आने बाने सां मां सिधो आयमि सखर पुलिस ॾे, थाणे में, मतिलबु उन्हनि खे चयो ऐं उन्हनि सां मदद कई। हाणे तव्हां हवेली खां निकिरी आया आहियो, तव्हां गुज़िरियल ॾींहं खां वठी मीडिया ते बि आया आहियो। हिन वक़्तु उहे तव्हांजे पोयां तव्हांखे वठण लाइ या को धमकी वग़ैरह या को अहिड़ो ॿी का ॻाल्हि थी आहे? जी जी हाँ, रात जो आयो हुयो, सॼी राति मतिलबु हिते फिरंदो अचे पियो मुंहिंजी याकूब अली शाह कोर्ट में। ऐं असांजे घर बि आयो, अम्मीअ घर बि आयो, उते सभिनीनि खे धमकाए पियो, हथियार ॾेखारे पियो। मतिलबु मां हीअं कंदमि हीअं कंदमि, मूं वटि वॾो पावर आहे, तव्हां मुंहिंजे यहाँ कुझु बि न आयो। 2 दफ़ा पुलिस बि वठी आयो, धमकाए पियो सभिनीनि खे। हाणे तव्हां पुलिस जी कारकर्दगी मां मुतमिन आहियो त पुलिस तव्हांजो साथ ॾिए पई, या हवेली वारनि सैदनि जो साथ ॾिए? न, उहो हाणे असां सां साथ ॾियनि था। असल में हुननि असांखे सभु कुझु करे ॾिनो आहे, लेटर वग़ैरह हर हिकु शइ असां वटि मौजूदु आहे। हाणे असांखे हाणे मतिलबु कोई बि ख़तरो न आहे। छा मुतालबो आहे हाणे? हाणे मुंहिंजो इहो ई मुतालबो आहे त मतिलबु मां हिन खां डिवोर्स वठणु चाहियां थी। ऐं जेको आहे सो हिन मूंखे ॾाढो पाबंद कयो, ॾाढो ज़ुल्म कयसि, ॾाढी ज़्यादतियूं कयसि। मां नथी चाहियां मां हुन सां रहां, बसि मूंखे डिवोर्स खपे। जी, तव्हां ख़ुशी शेख जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, जंहिंजो चवणु आहे त 2 महीना अॻु जेको आहे त राणीपुर जे पीर सां संदसि शादी थी, जंहिंखां पोइ राणीपुर में संदसि मुड़ुसु पंहिंजनि भाइरनि तोणी मुरीदनि सां गॾिजी करे जिनसी ॾाढाई जो निशानो बणायो, जंहिंखां पोइ उहा 2 महीननि खां बाद उतां फ़रार थी सखर पहुती। अॼु जेको आहे कोर्ट मां पेश थियण खां पोइ जेको आहे कोर्ट न्याणीअ खे पंहिंजे वालिदेन हवाले कयो आहे। हुन चयो आहे त गुज़िरियल ॾींहं खां वठी राणीपुर जा पीर धमकियूं बि ॾियनि पिया, ऐं हिन वक़्तु हुनखे जेको आहे पंहिंजी जान जो बि ख़तरो आहे। उन सां गॾोगॾु जेको आहे न्याणी जेको आहे त राणीपुर जे पीर खां तलाक जी बि घुर कई आहे। ज़रूरत हिन ॻाल्हि जी बि आहे त हिन समूरे मामले जी आला सतह जी जांच करे जेको आहे त न्याणी सां थियल ज़ुल्म जो जेको आहे इंसाफ़ कयो वञे। जी।